हैलो एवरीवन, जय श्री राम, जय महाकाल, हर हर महादेव। ते ब्लॉग नंबर 19, अज्ज ब्लॉग नंबर 19 ऐ ते तुं'दे सारें दा मता मता स्वागत ऐ, मता मता मल्हार ऐ। ते चलो चलचै कठुए आह्ले पासै। ते अज्ज कठुआ काफी बड्डा प्रोग्राम ऐ इक, गुरु नानक देव जी दा जन्मदिन। अज्ज सारें गी लक्ख लक्ख बधाइयां। ते चलो उत्थै इक शोभा यात्रा जेह्ड़ी ऐ, नगर कीर्तन जिसी आखदे न, ओह् बी उत्थै निकलना ऐ। आखदे जिसलै बी निकलना होऐ घरा ते लैना चाहिदा पैह्लें परमात्मा दा, उस रब्ब दा नांऽ। जय श्री राम, जय तुलसी मैया दी। खोलचै अपने घरै आह्ला गेट ते निकलचै बाह्र, जय नानक देवते दी। 6:45 लब्भी मिगी लिफ्ट। लिफ्ट च में ठंडोआ दा हा ते मुड़े ने बी, मिगी लग्गा दा, कठुए आह्ले पासै जाना हा, लेकिन रस्ते च लब्भेआ पैह्लें फाटक। फाटक दी जिसलै बंद होंदा ऐ, उसलै मन जेह्ड़ा इ'यां खट्टा खट्टा लगी पौंदा होन। ते ओह्दे बाद च में सोचेआ मुड़े ने कठुआ जाना ऐ, लेकिन में मुड़े गी आखेआ, "मिगी तूं बरनोटी तुआरी ओड़," क्योंकि ठंड बड़ी ही ते में जेह्ड़ा ऐ मोटरसैकल उप्पर नेईं जाई सकदा हा। अच्छा, बरनोटी में खड़ोते दा हा, बलगा दा हा में घर कोई गड्डी गुड्डी आह्ली, बस्सा आह्ली, लेकिन कार लब्भी इक मिगी अपने गुलशन भैया हुंदी, ते उं'दे च में बैठी आया। ते हून जा करने कठुए आह्ले पासै। में उतरी गेआ सैक्टरेट। सैक्टर उतरने दे बाद च जाना हा गुरुद्वारे कठुआ, लेकिन में इक दिन ही पैह्लें अखबार घर पजानी ही ते उद्धरा गड्डी आई गेई अपने रूट आह्ली माही। माही में गड्डी दित्ती में अखबार, ते ओह्दे बाद च बैठेआ में ई रिक्शे च। ई रिक्शे च बैठदा बैठदा, ठुलकदा ठुलकदा, जैंप लगदे बड़े न्हाड़े च, ते पुज्जी गेआ में बजार। बजार गुरु गोबिंद सिंह जी दा प्रकाश उत्सव हा अज्ज, ते उत्थै प्रोग्राम चला करदा हा नगर कीर्तन दा, ते में पुज्जी गेआ इसलै बजार आह्ले पासै। ते चलो, अज्ज दस्सचै तुहानू नगर कीर्तन। सादियां जट्ट, छीमे, नाई। बादशाह औरंगजेब कहंदा, "एह् कुसदे नजर ना औनगे।" तेग रसाई। गुरु गोबिंद सिंह पातशाह महाराज दी चिट्ठी पढ़ के नगर कीर्तन तुसें दिक्खी लेआ ते वाहेगुरु जी जरूर लिखेओ। ते हून में पुज्जी गेआ कोर्ट दे बाह्र, आफिस च पुज्जी गेआ में। कीर्ति भूषण हुंदे वकील न जेह्ड़े, उं'दे दफ्तर चलेआ उं'दा इंटरव्यू। ओह्दे बाद च अस निकली गे इत्थुआं। निकलने दे बाद च अस पुज्जी गे पूर्व मंत्री राजीव जसरोटिया एमएलए, उं'दे घर पुज्जी गे। उं'दे कन्नै थोह्ड़ा मिलना हा, कम्म हा, गल्लबात कीती ते उत्थै बैठे दे हे ते उ'नेंगी में नमस्ते करी जय श्री राम कीती ते चली गे असीं सिद्धा। रस्ते च लब्भेआ सानूं इक ज्हाज। ज्हाज जेह्ड़ा हा ओह् पता निं कुद्धरै गी लैंड होआ करदा हा, लेकिन मी जिद्द ही निक्के बच्चे आह्ला लेखा, में उसी बाय बाय कीता ते ज्हाज गेआ चली। ते ओह्दे बाद च में गल्ल करां ते पुज्जी गेआ में नैशनल हाईवे पर। नैशनल हाईवे पर में पुज्जने दे बाद आई गेआ घाटी। घाटी जेह्ड़ा ऐ इक नमां ढाबा खु'ल्ले दा वैजीटेरियन, होर इत्थै बैठी बुठियै चाह् चूह् पीती ते निकली गे फिर लाडी ढाबे पर। लाडी ढाबे पर जेह्ड़ी चाह् पीने दा मजा ऐ, ओह् चाह् कुतै होर निं ऐ मजा पीने दा। फिर उत्थुआं में निकली गेआ, बुद्धि दा मिगी फोन आया सरपंच विक्की शर्मा हुंदा। उ'नें कलश लेइयै जेह्ड़ा हा ओह् जाना हा बुद्धि राधा कृष्ण मंदर दा, अपने पंचायत नगरोटा च, जित्थै जित्थै बी मंदर बने दे ऐ। ते पुज्जी गे असीं अपने मंदर ते बोलो राधे राधे, जय श्री कृष्णा। ते ढोल नगाड़े बज्जन लगी पे न ते विक्की सरपंच हुंदी पंचायत दे लोक जेह्ड़े इत्थै आए दे हे, होर कुछ साढ़ी पंचायत दे लोक बी ऐ हे, ओह् जा करदे हे कलश लेइयै नगरोटे आह्ले पासै। इत्थुआं प्रोग्राम कवर कीता ते में पुज्जी अपनी लाइब्रेरी च। एह् ऐ मेरी लाइब्रेरी। ते जेह्ड़े बी बच्चे घर नेईं पढ़ी सकदे, जिं'दा बिल्कुल मन निं करदा घर पढ़ने दा, उं'दे घर निक्के निक्के ञ्याणे न, उ'नेंगी डिस्टर्ब करदे न, बार बार उं'दा भित्त खोलदे न ते पढ़ने कोला बंदा जेह्ड़ा ऐ ओह् रेही जंदा ऐ ते नेईं मन लगदा। ते मेरी लाइब्रेरी च आई जाओ, इत्थें सीट अवेलेबल ऐ, सब कुछ ओके ऐ इत्थें। ते जरूर इत्थें आइयै पढ़ो, इत्थें आइयै बड़ा मन लगदा पढ़ने दा, क्योंकि बाकी बच्चे बी पढ़ा दे होंदे ऐ। इत्थें फ्री टाइम ऐ, जिसलै मर्जी आओ, जिसलै मर्जी जाओ, बाकी स्हाब जेह्ड़ा ओह् बाद च करगे। ते एह् हा अज्ज दा ब्लाग। ते कमैंट करियै जरूर दस्सेओ ते ब्लाग तुहानू कनेहा लग्गा, ते ब्लाग गी शेयर करेओ, क्योंकि शेयरिंग जेह्ड़ी ऐ ओह् घट्ट होआ करदी ऐ। मिगी सारा पता कौन दिखदा ऐ और कौन नेईं दिखदा मेरा ब्लाग। ते गाइस, कमैंट जरूर करेओ। जै डुग्गर, जै मां डोगरी, जै श्री राम। ते शुभ रात्रि। सेइयो, मस्त र'वो, स्वस्थ र'वो, खुश र'वो ते अपने परिवार दा ख्याल रक्खो ते ठंड कोला बचो।